सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कांग्रेस अध्यक्ष पद लेल मतगणना आज होयत। आज भेटैतन गैर गांधी परिवार के कोई अध्यक्ष। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा आंध्र प्रदेश में प्रवेश कर गेलक। 6 गो रबी फसल के समर्थन मूल्य बढ़ावल गेल हे। तमिलनाडु के पूर्व मुख्यमंत्री जयललिता के मौत के दोषी शशिकला के पावल गेल हे। केदारनाथ में एगो हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गेल, जेकरा में 6 गो श्रद्धालु समेत पायलट के गेल जान। गया के पूर्व एसपी आदित्य कुमार और पूर्णिया के एसपी दया शंकर के भ्रष्टाचार के आरोप में निलंबित कर देवल गेल। छत ढाले के एवज में इंजीनियर मोहम्मद अब्दुल रकीब 50,000 घूस ले धरैलन। रूस यूक्रेन के 30% पावर स्टेशन तबाह कर देलक। तालिबानी आतंकी अफगानिस्तान के पंजशीर में 27 लोग के मौत के घाट उतार देलक। श्रीलंकाई लेखक शेहाना के भेटायल बुकर अवार्ड। थाईलैंड और लाओस के श्रद्धालु भिक्षु के बोधगया में चीवरदान कैलन। गया जी में धान खरीद लेल 332 गो पैक्स बनावल गेल हे। और अब कुछ खेल के समाचार। रोजर बिन्नी बनलन बीसीसीआई के 36वां अध्यक्ष। टीम इंडिया अगला बच्छर एशिया कप खेले पाकिस्तान न जाए। टी20 विश्व कप में श्रीलंका यूएई के त नीदरलैंड नामीबिया के हरा दिलक। भारतीय मूल के मयप्पन यूएई के तरफ से लेलन हैट्रिक। ऊ ऐसन कारनामा विश्व कप में करे वाला 5वां खिलाड़ी बन गेलन। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।